की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। महान तपस्वी योगानंद बापू की जय। नमो सेवा भाया, नमो रामराया, नमो जेता भाया, नमो आदिमाया। वाह। पेलो नमन सेवा भायाना, रुळी रुळी आजो भाया, ये मंडपेम। शाबास। दूसरो वंदन माता पिताना, वाह, वाह। जन्म दिने छ वो आपणेन। वाह। तिसरो नमन चांदा सूर्यान, देरे छ वजाळो सारी जगेन। वाह। पाचवो वंदन मारो गुरु देवेन, जीवनेरी वाट वताय आपणेन। वाह। दास प्रदीप करू वंदन, तारे भरोसे प भाया मारो जीवन। तूज हमारो खरो देव, तो परजळो रे भाव। मतलबी जग ये माही प्रभु। वाह। जीव मारो घबराव। जीवन रूपी नाव हमारी डूबी डूबी जाव। वाह। तारे बिना रे प्रभु हमेन कुण रे पार लंगाव। तारे द्वारे प आया, तारे द्वारे प आया। वाह, वाह, वाह। राम राया, हो राम राया। शाबास। करण जगेरो जगतारू सेवा भाया, समाजेन दिशा वतायवाळो डॉक्टर रामराव महाराज यांना सादर प्रणाम करतो हुए भजने सुरुवात करू। आजेरो जे कार्यक्रम छ, नीलाबाई लोभा चव्हाण। वाह। इंदुर आज 13वी निमित्त भजनेरो प्रोग्राम हमारे हरिभक्त पारायण अनिल महाराज काजळेश्वर, हरिभक्त पारायण राजूदास महाराज आणि दहेकर महाराज सुद्धा आपण उभे आमेले छ। वाह। करतानी भजने सुरुवात करा। चालू बजाव। हो। जय जगदाता, नमो विधाता। जय जगदाता, नमो विधाता। मंगल नाम तारो प्रभु, मंगल नाम तारो। करुणाकर, करुणानिधि, करुणाकर, करुणानिधि, कणे कणे मा भरो, मंगल नाम तारो। जय जगदाता, नमो विधाता। वाह, वाह। जय जगदाता, नमो विधाता। मंगल नाम तारो प्रभु, मंगल नाम तारो। करुणाकर, करुणानिधि, करुणाकर, करुणानिधि, कणे कणे मा भरो, मंगल नाम तारो। त्रिभुवने मज कोण आवडेनी, थोडांगणे माही पको ढकोनी। वाह, वाह, वाह। सोहम रूप तारो प्रभु। अरे भाई। सोहम रूप तारो। करुणाकर, करुणानिधि, करुणाकर, करुणानिधि, कणे कणे मा भरो, मंगल नाम तारो। अनंत कोटी ब्रह्मांड पोटी। वाह भाई वाह। विश्व जनिता तू जग जेठी। वाह वाह। जगदाता, नमो विधाता। वा, वा। जय जगदाता, नमो विधाता। मंगल नाम तारो प्रभु, मंगल नाम तारो। करुणाकर करुणानिधि, करुणाकर करुणानिधि, कणे कणे मा भरो, मंगल नाम तारो। कणे कणे मा भरो। मंगल नाम तारो। हा, कणे कणे मा भरो। मंगल नाम तारो। हो, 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 हो। जय जगदाता, नमो विधाता। मंगल नाम तारो करुणाकर करुणानिधि। वाह। तू कणे कणे मा भरो। ब्रह्म सत्यायं जगत मिथ्या। भगवान परमात्मा हे शाश्वत छ। जे जे दिसे ते ते नाशे, नाशिले ते पुनरपि दिसे। हे घटी का यंत्र जैसे परिभ्रमेगा। वाह, वाह, वाह। भगवान परमात्मा कच, जे जे दखारो जको एक दन नाशवे वाळो छ। जे जन्म हुयो वन एक दन मृत्यु छ। आणि जे मरगो वन आंग जन्म छ। पच जन्म आणि मरण येरो जोड छ। जशा प्रकारे रात आणि दन छ, पाप आणि पुण्य छ, लाभ हानी, मान अपमान जसो जोड छ, वशे प्रकारे ती जन्मेन मृत्युर जोड छ। तो शाश्वत फक्त भगवान परमात्मारो एक नाम छ। एवढा अनमोल हृदय भगवान परमात्मा दान दिनो छ। वाह। कशे करता? हा। भगवान परमात्मार भजन व्ही चाये। अरे वाह। हा। ये कैरे करता भगवान परमात्मार ध्यान करी चाये। जीवन अनमोल मळो छ, जेरो कोई मोल वेनी। मेरू तुल्य पृथ्वी तिथले स्वर्ण, न मिळे एक क्षण नरदेह। मनक्या एकदा चलेगो, भगवानेन धरतीर बराबर सोनो जरी दान कर दिने, वाह, वाह। तरी भगवान परमात्मा पुन्हा वो जीवेन होटो जन्म देनी। शाबास। तो असो अनमोल जन्म छ, हा। जेरो कोई मोल वेनी करतानी। ई जीवन बडो अनमोल, ई जीवन बडो अनमोल। वाह। ई जीवन बडो अनमोल, ई जीवन बडो अनमोल। ई जीवन बडो अनमोल, ई जीवन बडो अनमोल। ई जीवन बडो अनमोल, ई जीवन बडो अनमोल। हा, हरी हरी बोल, प्रेम रस घोल। हरी हरी बोल, प्रेम रस घोल, तारो कोई करे नी मोल। ई जीवन बडो अनमोल, ई जीवन बडो अनमोल। हा, लख चौरासी आयो घरधणी, काई कोनी करो तोन। वाह, वाह। हा, ये जनमे म तोन सारी करज, मत भूले जरा मेन। हा, हरी हरी बोल, प्रेम रस घोल, हरी हरी बोल, प्रेम रस घोल, तारो कोई करे नी मोल। ई जीवन बडो अनमोल, ई जीवन बडो अनमोल, ई जीवन बडो अनमोल। हा। हे पाप कळ तोन पुण्य कळछ, सुख कळ तोन दुःख रे। लाभ हानी मान अपमान, कर प्रभुन अर्पण रे। तू हरी हरी बोल, प्रेम रस घोल, तारो कोई करे नी। ई जीवन बडो अनमोल, ई जीवन बडो अनमोल, ई जीवन बडो अनमोल। हो, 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 हो। ई जीवन बडो अनमोल। ई जीवन बडो अनमोल। लख चौरासी आयो फरताणी, वाह। काई कोनी कळो तोन। शाबास। ये जलमे म तोन सारी कळछ, मत भूले रामेन। वाह, वाह। कारण एवढा जन्म छ भगवान परमात्मा ध्यान करे करता, बाकी जन्मेर माई कळेनी। आहार निद्रा भय मैथुन सर्व योनी समसमान। परी मनुष्य देहीचे ज्ञान त्या परी उत्तम जाण। भगवान परमात्मा तोन सारी दे मेलो छ। ई वस्तु तारेम कमी छ करतानी केन जागा छेनी। संपूर्ण परिपूर्ण मनख्यान बणा मेलो छ। पण मनख्या भगवान परमात्मार भूल पड जावच। वा रे वा। सोहम शब्द विसरला, कोहम शब्द विकासला, मायेने भुलला चारी जन्म। शाबास। गर्भेम वेते जना भगवान परमात्मान के, मन भार काढ, तारो नाम कनाई भुलेवाळो छेनी। वा। पण भार निकळन साथ कना कना के जना बेईमान वेगे भगवान परमात्माती। हा, तो वरे करता पाप कळ तोन पुण्य कळ, सुख कळ तोन दुःख। वा। लाभ हानी मान अपमान कर प्रभून अर्पण। भगवान परमात्मान सारी के सर्वस्व अर्पण करद। सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज। अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः। भगवान परमात्मा गीतार माई कच, शेनो शेरो त्याग कर अर्जुन, मन शरणागत आजो। सारी पापे माईती तोन मुक्त करायला फक्त म एक छु। वा। हा, करतानी भगवान परमात्मान भुलेन न चाय करतानी। हा, हरी हरी बोल, प्रेम रस घोल, हरी हरी बोल, प्रेम रस घोल, तारो कोई करेनी मोल। ई जीवन बड़ो अनमोल, ई जीवन बड़ो अनमोल, ई जीवन बड़ो अनमोल। एक एक यवनीर कोटीर फेरा। जना लागो तोन मनखेरो वारा। वाह भाई वाह। एक एक यवनीर कोटीर फेरा। जना लागो तोन मनखेरो वारा। वाह वाह। अरे आछे काम कर दुनियाम तू लाखेम एक हीरा। वाह। हरी हरी बोल, प्रेम रस घोल, हरी हरी बोल, प्रेम रस घोल, तारो कोई करेनी मोल, ई जीवन बड़ो अनमोल, ई जीवन बड़ो अनमोल, ई जीवन बड़ो अनमोल। हो, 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 हो। कारण एक एक येवनी कोटीरो फेरा, जना लागो तोन मनख्यारो वारा। वाह। पछ लख चौऱ्यासी भोगताणी आयेचा, पण ये जेमेर माई तरी भगवान परमात्मार भजन वी चाहे, और नामस्मरण वी चाहे। वाह। नतर काही जीव अतरा जन्मेन आमेलेच, हा। पण नाता गोता कळेनी, फक्त मनख्यान कळच। शाबास। बाकी जीव जंगानी कळेनी करतानी ये भजने बार। हा। कृष्ण पांडुरंग राठोड। हा, वोनू समदी रेवाळ महोदरी, वोनू समदी 101 रुपया देन आवच। धन्यवाद, धन्यवाद करतानी। असो जन्म पुन्हा पुन्हा मळेनी। मळेनी। जीवन मळेनी तोन फरन, जीवन मळेनी तोन फरन। वाह। जीवन मळेनी तोन फरन, ये जीवनेम कर आछे काम। लोक लेही चाहे भिया तारो नाम। वाह, वाह, वाह। कर लारती लोक नाम री चाहे। तो ठीक मरगो करन न की चाहे। हा, बरे। हा, तो जन्मेर माई तोन सारी काही कळत शेती आछो वागन चालजो। प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। कारण दिय दनेरो, दिय दनेरो मळो जीवन येन आछो वागावो रे। हा, मीठो बोलो ये जीवनेम कन प्रेम वागावो रे। मरण चले जायो, जगेर हर जायो। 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 हा, दिय दनेरो मळो जीवन येन आछो वागावो रे। मीठो बोलो ये जीवन। दुनिया म सेन प्रेम बधावो रे। मरण चले जायो, लगेन हरदायो। मरण चले जायो, लगेन हरदायो। हो, हो, हो। दिये दनेरो मळो जीवन एन आछो वगावो रे। वा। मीठो बोलो ये जीवन मकन प्रेम वगावो रे। मरण चले जायो, जगेन हरदायो। वा, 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 वा। करतानी एक दन सेज मरण जायवाळ छा रे, करता कोई आहे कोनी। हा, वा। पण मनख्या काहीतरी कर्तबगारी आछी करन जायची, कारण लार लोक आठवण करीची आहे। नतर हा। घणे लोक जन्मेन आरेच आणि मर जारेच, पण लार कोई आठवण छेनी। कारण संत समागम धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची। वा। भगवान परमात्मार भजन करा, नतर गर्व करेती चालेवाळो छेनी। छेनी। अरे रावणा सरीको चलेगो, आपणो काई कोनी रेगो। हा बा। हा। गर्व कियो सो गवारा गोवर्धन, पावना दिन चारा रे। वा, वा, वा। गर्व कियो सो गवारा गोवर्धन, पावना दिन चारा रे। शाबास। एक दिन गर्व कियो सागर ने, जल भयो सब खारा रे। एक दिन गर्व कियो सागर ने, जल भयो सब खारा रे। वा, वा, वा। गर्व कियो सो गवारा गोवर्धन, पावना दिन चारा रे। करतानी गर्व करे चालेवाळो छेनी, करतानी ये जन्म माही वा। साधू संतेर आधार लेला आणि जीवने उद्धार करला करतानी। लेला संतेरो आधार करला, जीवनेरो उद्धार। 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 हे संत चरण धूळ तोन मळ जाव। तारे वासनारो बीज बाळ जाव। जन्म मरण जुगार एरदार करला। हो, हो, हो। लेल संतेरो आधार, करल जीवनेरो उद्धार। वाह। जीवनेरो जर उद्धार करेन विये, तो संतेरो आधार ल। जशा प्रकारेती जीवन वाट दखायवाळ फक्त एक सद्गुरु छ, तेनेची मार्गे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. मार्ग दावूनी गेले दयानिधी संत ते. संत वाट वतान चले, ओ वाटेन जर चाले, तो जीवनेर माही कोणसी वातेर अडचण आयवाळ छेनी करतानी। हा, संत चरण धूळ तोन मळ जाव, तारे वासनारो बीज बळ जाव। वा, वा, वा। संत चरण रज लागता सहज, हा। वासनेचे बीज जळूनी जाय। शाबास। पछ ओरे पगेर माही अतरी कोई ताकद छ की ओरे धुळेती सारी जन्मो जन्मेर पाप धरा जावच। वा। करतानी असो जन्म पुन्हा मळेनी, करतानी संतेर शरण जायन जाय मनक्या। करतानी। वा। तन मन धन करो अर्पण। सद्गुरुन जाओ शरण। असो योग मळेनी बार बार करला। लेला संतेरो आधार। हे तारे तहेम भगवान समायो। भगवान समायो, तोन कोनी वोरो अंत पायो। पजेर करता सद्गुरु वाट पकड़। हा, जैसे तिल माही तेल है, चकमक में आग, कबीर जी एक जाग कच। वाह। जैसे तिल माही तेल है, चकमक में आग, तेरा साईं तुझ में है, जाग सके तो जाग। शाबास। आजी दुसरी जाग कच। कस्तुरी कुंडल बसे, मृग धुंडे बन माही, ऐसे हरि घट घट में है, पर दुनिया देखत नाही। हा, दुनिया देखेवाळ छेनी, पण जर धुंडन देखे तो धुंड न देखलं तारे देहेम। हमारे गुरुमाऊली के मेलेच, धुंड न देखलं तारे देहेम, आत्मा रामेन रमरोच नारायण। तो शेरे देहेर माई भगवान परमात्मा समा मेलोच करतानी। दास प्रदीप संतेरो गुण गायो। वाह भाई वाह। संत चरणे मा शीश झुकायो। बोल, बोल। मारो कर दो बेड़ा पार। लेल संतेरो आधार। हो, हो, हो। दास प्रदीप संतेरो गुण गायो, संत चरणे म शीश झुकायो, मारो कर द बेड़ा पार, करल जीवनेर उद्धार। वाह। जीवनेर उद्धार करे करता एक मानव जन्म छ। हा, भगवान परमात्मा कच, एतेसी मजसी भजावे, एतेसी मजसी ओळखावे, एतेसी जुडावे नरक यातनेसी। जन्मेन आये छा, करेर छ काई, आपण कररे छा काई। फक्त एवढा जन्म छ करन के, करता ये भजने बार दिलीप अर्जुन चव्हाण, याडीरो पोतो वोनू समदी 51 रुपया, निलेश विलास चव्हाण, याडीरो पोतो वोनू समदी 51 रुपया, गणेश लोभा चव्हाण, याडीरो बेटा, वोनू समदी 101 रुपया देमावच। धन्यवाद, धन्यवाद। वोनू साथोसाथ सुरेश मोहन राठोड महोदरी, वोनू समदी सुद्धा 101 रुपया देमावच। धन्यवाद, धन्यवाद। करतानी याडी चलेगी, पुन्हा मळेवाळ छेनी। सारी मळ जाहे। हावा। पण याडी बाप कनाई मळेवाळ छेनी। कोनी, कोनी। हा, एक जा सुंदर को कवी। मळेनी याडी, मळेनी बाप। वाह। ये जीवनेम, ये जीवनेम घणे उपकार छ रे वनूरा। लाये जन्मेना वो आपणेना। 9 मिना 9 दन पेटेम याडी वगाई। नव नाडीरो दूध भिया तो नरे पराई। हलो हलो केताणी सवारी झोळी रे माई। आंगळी पकडन दुनिया बताई तोन रे भाई। मळेनी याडी, मळेनी बाप, ए जीवनेमा, ए जीवनेमा। 9 मिना 9 दन पेटेम याडी वगाई। नव नाडीरो दूध भिया तो नरे पराई। हलो हलो केताणी सवारी झोळी रे माई। वाह। आंगळी पकडन दुनिया बताई तोन रे भाई। मळेनी याडी, मळेनी बाप, ए जीवनेमा, ए जीवनेमा। खरो उपकार छ रे वनूर, लाये जन्मेना ओ आपणेना। मळेनी याडी, मळेनी बाप, ए जीवनेमा, ए जीवनेमा। हो, हो, हो। मळेनी याडी, मळेनी बाप, ये जीवनेमा, ये जीवनेमा। सारी मळ जाहे, पण याडी आणि बाप पुन्हा मळेवाळ छेनी। कोनी, कारण जते स्थानी छ ओते स्थानी याडी बापेर सेवा करलो। पुन्हा पुन्हा देखायवाळ छेनी। ढगाआड गेलेलो सूर्य पुन्हा उगवेल, पण माती आड गेलेले आई वडील पुन्हा दिसणार नाही। याडी बाप एकदा चले गे, पुन्हा देखायवाळ छेनी। छेनी, छेनी रे। हा, करताना एक जाग कवी को, करो मा बापेरी सेवा, ओम मळ जाव र मेवा। वा, वा, वा। घर बेठो चलो आव देव रे। हो, घर बेठो चलो आव देव रे। भक्त पुंडलिक देखो सेवा कीदोनी, ओरे सार देव धाटो धाटो आयोनी। वाह। भक्त पुंडलिक देखो सेवा कीदोनी, ओरे सार देव धाटो धाटो आयोनी। आताळीन विटे पर होबरे गोनी, आताळीन विटे पर होबरे गोनी, पुंडलिक पुंडलिक हाक मारोनी। करो मा बापेर सेवा, ओम मळ जावर मेवा। घर बेठो चलो देवा, घर बेठो चलो देवा। हा, घर बेठो चलो देव रे। घर बेठो चलो देवा। ओ। याडी बापेर सेवार माई आवडी कोई ताकद छ की जेने करून भगवान सुद्धा एकी विटेबार हुब कर दिनो भक्त पुंडलिक। आजे स्थानी वोन हेट बसायला दुसरो कोई मळो कोनती। हा, आवडी ताकद छ। ओरे करता ये जन्मेर माई भगवान परमात्मार भजन करा, याडी बापेर सेवा करा, करा असो जन्म पुन्हा मळेवाळो छेनी। वाह। करतानी सारी मळ जाहे, सोनो चांदी गाडी बंगला सारी काही मळ जाहे, पण पुन्हा पुन्हा असो जन्म मळेवाळो छेनी। वाह। आणि याडी बाप फक्त ये जन्मेर माई कळत, बाकी जन्मेर माई कळेवाळो छेनी। कारण आज माता चलेगी, आज जेन 12 दन वेगे तो माता चलेगी, जेन ओर सोबत आपण सुद्धा जायजवाळा छा। करतानी ये भजने बार। हा, कृष्णा पांडुरंग राठोड, गोर शिकवाडी अध्यक्ष। हा, वोनू सामती 201 रुपयाचं की याडी बापेर भजन बोलणू करतानी। बोलो, मस्त बोलो कर, बोलो। मस्त बोलो करण काय? वा वा, धन्यवाद, धन्यवाद। करतानी वोनू सामती 201 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद। पण येरे सोबत सारी मळ जाय, पण याडी बाप मळेवाळ छेनी। करतानी जेवढा एकदम शेरो जायवाळो छ, आपण रेवाळ छा कारण गॅरंटी छेनी। करतानी जीवन पखेरू वडगो डगरगो, आधी वाने पछोडगो रे। जीवन पखेरू वडगो डगरगो, आधी वाने पछोडगो रे। जीवन पखेरू वडगो डगरगो, आधी वाटे पछोडगो रे। जीवन पखेरू वडगो डगरगो, आधी वाटे पछोडगो रे। जलमेरो ई नातो पराणी, पल भर माई तोडगो रे। जीवन पखेरू वडगो डगरगो, आधी वाटे पछोडगो रे। जीवन पखेरू वडगो डगरगो, आधी वाटे पछोडगो रे। बेटा रोवतार, बेटी रोवत। बेटा रोवतार, बेटी रोवत, याडी हमेन छोडगी ये। जीवन पखेरू वडगो डगरगो, आधी वाटे पछोडगो रे। जीवन पखेरू वडगो डगरगो, आधी वाटे पछोडगो रे। नाती रोवतार, पोता रोवत। वा, वा, वा। नाती रोवतार, पोता रोवत। शाबास। दादी हमेन छोडगी। जीवन पखेरू वडगो डगरगो, आधी वाटे पछोडगो। म तारे लार लार। जायेनी चिठी, जायेनी संदेश, कुणसे देशेन चलेगो रे। जीवाळा पाखेरू वळगो न गरगो, जेन छोडन चलेगो रे। जीवाळा पाखेरू वळगो न गरगो, जेन छोडन चलेगो रे। हो, हो। जीवडा पखेरू वळगो डगरगो, सेन छोडन चलेगो। आज माता सेन छोडन चलेगी। तो एक दन से जायेवाळा छा। चिट्ठी न कोई संदेश। वाह। जाने वो कौन सा देश जहाँ तुम चले गए। वाह। चिट्ठी न कोई संदेश। वाह, वाह, वाह। जाने वो कौन सा देश जहाँ तुम चले गए। करतानी ये भजने बारा आकाश राम चव्हाण, उन समती 101 रुपया दे मावसो। धन्यवाद, धन्यवाद। करतानी वेळ भक्कम वेगी, म भक्कम वेळा बोल रो छूं। म फक्त ढोलकी वजाय करता आयो छूं। म काई बोलायला छे, म बोलेन सुरुवात करेन कोशिश करेन लगा देने। हा, करतानी। वाह। रे तो जर मन पंखेरो आधार, वो कुडी ने आत्मारो संवाद छ। रे तो जर मन पंखेरो आधार, वडाती जीवडा म तारे लार लार। पण हा, जशी मछली रच पाणीम, पाणी छ मारो जीवन। वाह। वस तारे बिना जीवडा, तरसू छूं रात दन। वाह, वाह। जशी मछली रच पाणीम, पाणी छ मारो जीवन। वस तारे बिना जीवडा, तडपू छूं रात दन। कत तू चलेगो जीवडा, कत तू भमेगो रे। युगे युगेरी गाठ, पलेम तोडगो रे। वळगो, वळगो तोता, आकाश भमगो रे। युगे युगेरी वात, पलेम तोडगो रे। जीवडा पखेरू वळगो डगरगो, आधी वाटे पछोडगो रे। जीवडा पखेरू वळगो डगरगो, सेन छोडन चलेगो रे। जीवडा पखेरू वळगो डगरगो, सेन छोडन चलेगो रे। हो, हो, हो। करतानी एक जाग चैतन्य बापू असो सुंदर पदेम गायन कर मेलो छ। कुडी आणि संवाद, आत्मारो संवाद के मेलो छ? हा। कुडी आणि आत्मा छोडन चलो जाव जना आत्मान कच कुडी। शाबास। एकला मत छोडजो बणजारा रे, बणजारा रे। वाह। एकला मत छोडजो बणजारा रे, बणजारा रे। परदेस का है मामला टेढ़ा हो प्यारा रे। परदेस का है मामला टेढ़ा हो प्यारा रे। वाह। अपना साहेब जीनो बंगलो बनायो बणजारा रे, बणजारा रे। वाह। अब पीछे राख्या चारों का झांक्या कर प्यारा रे। वाह, वाह, वाह। अब पीछे राख्या चारों का झांक्या कर प्यारा रे। एकला मत छोडजो बण जारा रे, बणजारा रे। परदेस का है मामला टेढ़ा हो प्यारा रे। परदेस का आपणा सा।